हार्वेस्टर वाले, ते सोज बाय मोला बता, आज मोर खेत में जाबे कि नहीं जास? काली जाहूं, परन दिन जाहूं कहिके साले 15 दिन पूरा हो गे। जाहूं तेला जाहूं कहा, अउ नहीं जाहूं तेला नहीं जाहूं कहा साले ला। तोर कारण में रोज घर में गारी खात हंव साले, घर में जात हंव त घर में बाई खीसे। जाहूं रे भाई, चिंता झन कर, मोर कामे का हे, हार्वेस्टर काबर रखे हंव जी, धाने लुए बर तो रखे हंव का? जैसे जैसे नाम के लिस्ट आही तैसे तैसे तो धान ल लुहूं जी। दू झन के बाद हे तोर नाम ह। मैं दू झन अउ तीन झन ला नहीं जानंव। ते सोज बाय मोर गतवा खार के खेत ला चल आज लुए बर। आज ते कइसनो कर ले, आज तोर खेत में जाबे नहीं करे, काबर कि काली के मंगलू के आधा खेत ह कटा हे, अउ पूरा होही तभे तो मैं दूसर के खेत में जाहूं का। महूं ह देखत हंव आज, कइसे ते हार्वेस्टर ला मंगलू के खेत में लेगथस। आज तो तोर मोर खेत में जाए चले लगही। कइसे करथस जी परदेसी? अइसना मत करे भाई, उठ, उठ ते जल्दी उठ उहां ले। अरे, अरे, ये कइसे करथस जी परदेसी? हार्वेस्टर के नीचे में सूत जाबे, त हार्वेस्टर ला कइसे चलाबो जी? उठ रे भाई, उठ ते, अइसना मत कर। अब तो मैं ह जभे उठहूं, जब ये हार्वेस्टर ह मोर खेत में जाही, या नहीं ते मैं इही हार्वेस्टर के नीचे में रेता के मर जाहूं। कइसे करथस जी परदेसी? अइसना मत करे भाई, उठ, उठ ते जल्दी उठ उहां ले। तुमन नहीं जानव जी, कतका परेशान हन हम हार्वेस्टर के कारण। रोज दिन घर में साले झगड़ा होवत रहिथन। घर में जाबे त बाई ह खिसियाथे साले ला। तेकर ले साले ला आज हार्वेस्टर ला मोर खेत में लेगहू त लेगो, नहीं साले ये हार्वेस्टर के नीचे में रेता जाथंव, तेने ठीक रही साले। बल्ले दाई, बल्ले दाई, बल्ले ददा हार्वेस्टर में रेता के मर लुहूं कहाथे। चल जल्दी चल, हार्वेस्टर के नीचे में छुप गे हे। ये ह अइसने काबर करत होही रे बठवा, रोकते नहीं रे। झन ह रोकिस हे, काकरो बात ला नहीं मानत हे। घर जाहूं तहन तोला खिसियाही कहिके, घर नहीं जांव, हार्वेस्टर में रेता के मर लुहूं कहा। ये पगला वगला गे हे का रे? चल तो चल, जल्दी चल। अई, अई, कइसे करथस ओ? मर जाबे तहन धान ह लुवा जाही। धान ह लुवाए या मत लुवाए, मैं ए जगह ले उठबे नहीं करंव। आज काली, आज काली कहत का साले बहुत होगे। मैं ह उठबे नहीं करंव, चाहे कुछु हो जाए। आज तो मैं उठबेच नहीं करंव। चल सोज बाय उठ, कहत हंव ना, घर चल। नहीं तो दुनिया को उठा खींचत लेगहूं घर। नहीं लुवाय कहिके, रेता के मरहूं कहिके सूत गे हार्वेस्टर के नीचे। जइसन नहीं तइसन खाथे, कुछु कहे बर तको नहीं हे। आजकल के डउका मन ला कुछु कहे, तहन गाड़ा कर ले रिस करथे। चल, चल उठ, कहत हंव ना मैं। सोज बाय ते घर चल। अरे उठ रे भाई, तोरे खेत में जाही हार्वेस्टर हा। तोला मनावत ले तो दिन हा बीत जाही। हार्वेस्टर के चक्कर में कुछु कहीं करी डरबे, त मोरे परेशानी ह बढ़ जाही साले ला।